पागल हो यार की कर इतने पे यार की होया भाई मैं गल सुन भाई की होया यार तू पागल है मैं फोन पे गल करना मैं दिमाग खराब हो रहा मैं तेन तुम लगे है तो तू जाके चिक मारती पागल है छिक की होंदी है नीचे नीचे मारती पागल है की होया भाई तेरिया हाली मुच्छा भी नहीं होगियां असल समझा दे मैं तेन कह रही समझा दे अस्सलाम वालेकुम मित्रों सज्जनों मैं इसरार ये है फैसल यार आज का प्रैंक हमारा तेरी तबीयत सही है तो की नीचे क्यों मारी है अच्छा ले जी आज का प्रैंक हमारा है नीच मारेंगे देखते हैं लोगों के पास जाके नीच मार के कुट पैंदी है या फैसल नू छितर पैंदे में देखते हैं चलते हैं वीडियो की तरफ आपको मिलते हैं वीडियो के बाद यार तेरा दिमाग सेट है की होया भाई नीचा मारी जा रहे तेरा दिमाग नीचे मारी है पागल है तू यार आइयो निकल गई यार नीचे आइए मार दिया यार बंदा तिके देख नहीं रहा तिके ना दे नहीं आ रहा उधर पागल है यार होया की है यार मैं नीचे आ रहा मेरी गाल तेनू नहीं निछांदी क्यों और राम ना गल ते सुन मेरी उधर की हो गया पागल हो यार की कर इतने पे यार की होया भाई की करते पे यार की कीता मैं ऐ की करते पे नीचे आई ते मारती है गल करन वाली है केरी मैं गल करती है नीच मारन वाली गल कीती तुसी ए गल करे मत करके नीच मारी दी है नहीं तू चुप कर नहीं एक गल नीच मारन तो पहले दसी दे नहीं होता ना यार तो कैसे होता है मुझे बताओ ये ऐसे ही होगा नीच ये तो भाई नहीं है मैं तुझे कह रहा हूँ चुप हो जा तू कैसे करूँगा मैं अंत मिलो ओके पीछे पीछे टूर दिया फिर माजकल हाँ जी सर भाई सुनाओ बहुत ठीक ठाक ਉਹਨੇ ਆਣਾ ਹੀ ਨਹੀਂ ਤੁਹਾਨੂੰ ਮੈਂ ਕਿਹਾ ਤੁਸੀਂ ਕਹਿੰਦੇ ਹੋ ਆਣਾ ਉਹਨੇ यार तू पागल है मैं फोन पे गल करना ਇਹ ਕੀ की ਚਾਹੀਏ होया भाई ए की किता की हो तू करना पिया तू नीचे क्यों मारी मेरे कोल बैग ਆ ਵਿੱਚ ਕਿਉਂ ਬਾਤਰੀ ਸਾਰੀ ਮੂੰਹ ਤੇ हाँ मार रहे तू पागल है मैनू कही आ रहे ਆਪਣਾ ਐਕਟਿੰਗ ਕਰਨਾ ਪਿਆ कही ਤੂੰ आ रहे बोल तो सही बिचो तू कित्थों बोल रहे हैं मैं कित्थों बोल रहे हैं हैं मैं बैठा गल कर रहे हैं तू ਨੀਚ आया ਮਾਰੀ ਮੂੰਹ किथे ਤੇ बैठा है ਇੱਥੇ बैठा हैं ਇੱਥੇ बैठा फैसला नु समझा दे यानी मेरे खा लेगा नु फैसला नु समझा दे कह रहे हैं मां एमी ना मैं तेनू कह रहा इनु समझा दे इनु समझा दे मैं कह ओए बदमाश है परे हो अली भाई की होया भाई की होया भाई होया चाचू जी ये देखो की क्या तरीका है ये क्या बात है यार नीच मार यार साइड पे जाके ये मैंने कहा किया कर रहा है यार चूसनी के मुंह वाले मेरी बात तो सुन यार क्या अजीब है बच्चों वाली देखे नहीं कॉलेज आए हो इधर ग्राउंड में क्या करने आए हो हैं हमारी मर्जी हम जितने मर्जी क्या वजह नहीं यार दिमाग ना खराब है कि सर बड़ा तंग करता है यार साडा सर दर्द तंग करता है यार आज पागल है तेरा दिमाग की होया भाई ठीक क्यों मारी तू उधर किन्ने ठीक मारी है ये यार रख लो उधर यार कीता कि मैं नीचे आई दे आगे हो निकल आई की हो गया हां सेट सेट है किसी कुड़ी ना चल किसे चलिए टुकड़ो मुझे बताओ यार बोलता दिमाग ये तेरी तू छोड़ निकल भाई मैं बढ़ दांगा मैं तुम दसदा दिमाग खराब कर रहे मेरा इस टाइम यार भाई कदों कितने बजे मेरा दिमाग खराब हो रहा मैं तेनू दिमाग खराब हो रहा किंदा यार भाई मेरी बात सुन मैं बॉस पिस्तौल कर लेना है यार ना यार ना नहीं चाची करने
ਓਏ ਛਿੱਕ ਮਾਰੀ ਓਏ ਓ ਜਾ ਕੇ ਕੇਬਲਾਂ ਕੁਬਲਾ ਸਾਫ਼ ਕਰ ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਆਇਆ ਤੂੰ ਕਿੱਥੇ ਆਇਆ ਕਾਲੇ ਕੱਪੜੇ ਪਾਏ ਤੂੰ ਬਦਮਾਸ਼ ਹੈ ਓਏ ਦੱਸ ਕੌਣ ਆ ਮੈਂ ਤੂੰ ਬੜੇ ਹੋਏ ਤੂੰ ਕੌਣ ਹੈ ਓਏ ਫੈਸਲ ਇਹਨੂੰ ਦੱਸ ਦੇ ਐਵੇਂ ਖਾਲ ਦਾਦੇ ਇਹਨੂੰ ਦੱਸ ਦੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸ ਰਿਹਾ ਇਹਨੂੰ ਦੱਸ ਦੇ ਮੈਂ ਕੌਣ ਆ ਬੋਸ ਨਾ ਬੋਲ ਜਦੋਂ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਦੱਸ ਰਿਹਾ ਇਹਨੂੰ ਦੱਸ ਦੇ ਕੀ ਦਾਦੇ ਓਏ ਕੀ ਓਏ ਜਾ ਕੇ ਮਾਰ ਲੈ ਕਿੱਧਰ ਇੱਥੇ ਲਾਜ਼ਮੀ ਆ ਯਾਰ ਮੈਂ ਤਾਂ ਇੰਜ ਗੁਜ਼ਰਿਆ ਤੇ ਨੀਚੇ ਆ ਗਈ ਸਾਡੇ ਤੇ ਆ ਕੇ ਤੂੰ ਮਾਰੀ ਹੈ ਬੱਚਾ ਤੁਹਾਡੇ ਤੇ ਮੈਂ ਕਿਉਂ ਮਾਰੀਏ ਇੱਧਰ ਛਿੱਟ ਮਾਰਦਾ ਤੂੰ ਮੇਰੇ ਪਿੱਛੇ- ਉਧਰ ਚੜ ਗਿਆ ਸੀ ਨਹੀਂ, full ਤੇਰੀਆਂ time। ਦੋ ਅਸੀਂ ਆਪਣੇ ਖੁਦ ਮੈਚ 'ਚ ਲੱਗੇ ਹੋਏ ਤੇ ਤੂੰ ਜਾ ਕੇ ਚਿੱਕ ਮਾਰਦੀ ਪਾਗਲ ਹੈਗਾ ਤੂੰ? ਚਿੱਕ ਕੀ ਹੁੰਦੀ ਏ ਨੀਚੇ ਹਾਂ, ਮਾਰਦੀ ਮਾਰਦੀ। ਪਾਗਲ ਹੈਗਾ ਤੂੰ? ਹਾਂ ਦਿਮਾਗ ਖਰਾਬ ਮੇਰੇ ਵੱਲ ਵੇ ਉੱਤੇ ਕੀ ਵੇਖ ਰਿਹਾ ਭਾਈ ਤੇਰੇ ਨਾਲ ਵੇਖ ਰਿਹਾ ਤੇਰੇ ਭਾਈ ਟਿੱਡੂ ਪਾਟੀਆਂ ਨਹੀਂ ਚੱਲਣੀ ਸਾਡੇ ਨਾਲ ਮੇਰਾ ਭਾਈ, ਭਰਾ ਕੀ ਇੱਥੇ ਇੱਥੇ ਮੇਰਾ ਵੀਰ ਹੋਲਾ ਹੋ ਚੱਲ ਹੋਲਾ ਪਾਗਲ ਹੈਗਾ हुआ तू। किथे करना ਭਾਈ आप भी कहीं होला हो सर क्या नाम है सर का यार नहीं चाहिए तो यार मारती है यार नहीं चाहिए तो मार ਸਮਝ ਨਹੀਂ ਆ यार ओए ਕੀ ਹੈ ਭਾਈ चाचा नु समझा ला एवी मेरे खा लेंगे मैं तुम दस दा ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਹਰਕਤਾਂ ਕਰ ਰਿਹਾ ਬੱਚੂ ਵਾਲੀ ਹਰਕਤਾਂ ਕੌਣ ਬੱਚਿਆਂ ਦੀ ਹਰਕਤਾਂ यार तू भाई बात सुनो यार प्रैंक बना रहे हैं यार गुस्सा तो ना करो नहीं यार कोई तरीका होता है तरीका होता है यार अपने ध्यान नहीं लगे मैं आप छींक मार किस चीज का तरीका होता है नहीं कोई बंदा आराम से जाके साइड में जाके छींक मारता है ऐसे चला जा निकल जाए चलो साइड पर मारने चले ले जाओ भाई आपने खुद ही तो कहा साइड पर यार यार वो दे वो दरख्त के पीछे कैमरा है यार तो यार पहले तो बता बंदा बताता है यार बंदा यार- बताता है यार कैमरा लगा हुआ है यार ये बता के होता वो दे हाथ तो हिला दे अब हेलो हेलो गुस्सा तो नहीं किया यार वीडियो यूज कर ले ठीक है ओ भाई मैं गल सुन ओए ਤੂੰ ਕਿਹੜਾ कैमरा वे ओ ਯਾਰ ਪਾਗਲ ਹੈਗਾ ਪਾਗਲ ਹੈਗਾ ਤੁਸੀਂ ਪ੍ਰੈਂਕ यार, ਬਣਾ ਰਹੇ ਹੋ ਯਾਰ ਕੀ ਯਾਰ की वेख के तू कुड़ी है ਯਾਰ ਅੱਛਾ ਨਹੀਂ ਲੱਗਦਾ ਇਹ की अच्छा है 10 के बनाई दा ਭਾਈ यार ਯਾਰ ਇਸ गुस्सा ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ देना ਪ੍ਰੈਂਕ यार तू ਹੁੰਦਾ है पर होर कहंदा ਇਸ ਹੁੰਦਾ ਤਰ੍ਹਾਂ ਦਾ ਪ੍ਰੈਂਕ ਹੁੰਦਾ ਯਾਰ ਯਾਰ ਮੈਂ ਉੱਥੇ ਬੈਠਾ ਯਾਰ ਤੂੰ ਨੀਚੇ ਮਾਰੀਏ ਮੈਂ ਮੈਨੂੰ ਵੀ ਪਤਾ ਤੂੰ ਉੱਥੇ ਬੈਠਾ ਉੱਤੇ ਥੱਲੇ ਹੋ ਗਿਆ स्टार वर्ल्ड को सब्सक्राइब कर दे ਸਾਰ ਵਰਲਡ को सब्सक्राइब करो यार ओ भाई मेरी गल तो सुन ना ओ तू सीरियस ही हो गया मेरी गल भाई गल सुना हैं ਐਲ ਵਾਲੀ ਦਾ ਬਦਮਾਸ਼ ਹੈ लोहारी दा लोहारी की ओए हली तेरी ओए तेरी हली मुच्छां भी नहीं उगियां फिर क्या ए वे तू बदमाश है ਐ ਸਿੱਧਾ ਪਿਸਤੌਲ ਨਾਮ ਇਹਦਾ दस फैसल दस दे ਇਹਨੂੰ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹਿ ਰਿਹਾ ਦੱਸ ਦੇ ਇਹਨੂੰ ਦੋਸਤ ਆਇਓ ਫੈਸਲ ਇਹਨੂੰ ਸਮਝਾ ਦੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹਿ ਰਿਹਾ ਛਾਂ ਕਿਉਂ ਮਾਰੀ ਯਾਰ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹਿ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹਿ ਯਾਰ ਇਹ ਬਦਮਾਸ਼ ਹੀ ਰਹਿਣ ਦਾ ਪਾਲਾ ਮੈਨੂੰ ਤੋਂ ਪਹਿਲੇ ਹੀ ਇਹਨਾਂ ਨੂੰ ਇਹਨੂੰ ਸਮਝਾ ਦੇ ਇੱਧਰ ਆ ਤੂੰ ਨੈਚ ਤੇ ਫੈਸਲ ਇਹਨੂੰ ਸਮਝਾ ਦੇ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹਿ ਰਹੀ ਸਮਝਾ ਦੇ ਇਹਨੂੰ ਇਹ ਬਦਮਾਸ਼ ਹੈ ਤੈਨੂੰ ਮੈਂ ਕਹਿ ਰਿਹਾ ਪਿੱਛੇ ਹੋਏ ਤੂੰ ਮੈਂ ਤੈਨੂੰ ਕਹਿ ਰਿਹਾ ਇਹਨੂੰ ਸਮਝਾ ਮੈਂ ਕੌਣ ਹੈਗਾ ਕੌਣ ਹੈ ਤੂੰ बदमाश है ਕੌਣ ਬਦਮਾਸ਼ ਛੁੱਟ ਗਿਆ ਚੱਲੋ अब तैं छूट गया ते मैं की करा तू तेरे वर्गे बड़े वेखे सी ओए ਬਿੱਲੀ ਮਾਰ ਗਏ ਆ बिल्ली मार गया ਬਿੱਲੀ ਦੇ ਮੂੰਹ ਵਾਲਿਆ ਮੇਰੀ ਗੱਲ ਤੇ ਸੁਣ ਬਿੱਲੀ ਯਾਰ ਪ੍ਰੈਂਕ ਬਣਾ ਰਹੇ ਆ ਯਾਰ ਗੁੱਸਾ ਕਿਉਂ ਕਰ ਰਹੇ ਬਣਾ ਰਹੇ ਕਿਤੇ ਬਣਾ ਰਹੇ ਕਿਹੜਾ ਪ੍ਰੈਂਕ ਭਾਈ ਪ੍ਰੈਂਕ ਹੀ ਤੇ ਕੈਮਰਾ ਹੁੰਦਾ ਕੈਮਰਾ ਕਿੱਥੇ ਆ ਐਦਾਂ ਹਾਨਾ ਨਜ਼ਰ ਆ ਰਹੀ ਉਹ ਵੇ ਉਹ ਲੋਹੇ ਦੇ ਪਿੱਛੇ ਉਹ ਕੈਮਰੇ ਵਾਲਾ ਬਾਹਰ ਨਿਕਲੇ ਹੱਥ ਹਿਲਾ ਦੇ ਯਾਰ ਗੁੱਸਾ ਤਾਂ ਨਹੀਂ ਕੀਤਾ ਭਾਈ ਯਾਰ ਤੂੰ ਖੈ ਬੜੀ ਹੋਈ ਜਾ ਰਹੇ हैं आओ दाढ़ी इतनी रखी है परेशानी करती है क्या यहाँ से ही देख उसे ले आप छींके मार ਚੂਸਨੇ ਮੂੰਹੇ ਬੋਲਦਾ ਦਿਮਾਗ ਨਾਲ ਤੈਨੂੰ ਕਹਿ ਰਿਹਾ ਇਹਨੂੰ ਸਮਝਾ ਦੇ ਕੀ ਸਮਝਾ ਦਰਖਤ ਦੇ ਪਿੱਛੇ ਕੈਮਰਾ ਹੀ ਯਾਰ ਕਿੱਥੇ ओए ओए। कैमरा बाहर काट यार ओए उम्मीद है यार आज की वीडियो हमारी बहुत पसंद आई होगी आप लोगों को यार ज्यादा से ज्यादा शेयर भी किया करें हमारे लाइक किया करें अच्छे अच्छे कमेंट किया करें कमेंट में यार हमें बताएं वीडियो कैसी लगी आप लोगों को हमारे चैनल को भी सब्सक्राइब करें यार और अगली वीडियो के लिए जी अल्लाह अल्लाह हाफिज